छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी के रणकुंवर, रण सेना मन भूपेश सरकार के करनी अउ कथनी ला उजागर करे बर अब विधानसभा स्तर में विरोध के बिगुल के हुंकार ला फूंके हवें। जे कड़ी में रायगढ़ विधानसभा क्षेत्र में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता, मंडल प्रभारी मन पार्टी एकता ला बल देहे बर किसान विरोधी आंदोलन शक्ति प्रदर्शन करके रायगढ़ चक्रधर नगर चौक ले शुरुआत ला करिन, जहां विरोध के हुंकार "जागो भूपेश बघेल, तोर बूता काम जम्मो बर होगे फेल" जैसे नारा लगा करके पार्टी के ताकत में मजबूती प्रदान करिन, जहां कोड़ातरी मंडल अध्यक्ष और डोल नारायण नायक के अगुवाई में मंडल मोर्चा की एकता हर भारी बल देहे बर पार्टी के हित बर सदा आघू बढ़त हे, जहां कांग्रेस सरकार के विरोध बर क्रियाकलाप किसान अनहित के कड़ी में विरोध प्रदर्शन करे बर पगडंडी में साहसिक प्रयत्न ला करिन हे, दर्शाइन हे, जहां एकता और बल देहे बर पूरा युवा मोर्चा के पूरा जतकी भी माने पदाधिकारी हन, कोड़ातरी मंडल के जतकी भी माने कि पदाधिकारी हन, हाँ। पूरा 200 के, 250 के संख्या में पूरा यहाँ आए हन। हाँ। भूपेश सरकार के माने कि जो नाकामी है और भूपेश सरकार के जो अभी किसान मन ला जो ठगत है, है ना, ओमे के खिलाफ माने धरना प्रदर्शन करे बर आए हन। का का मुद्दा ला प्रमुखता लेकर के यहाँ आंदोलन किया जात हे? मेन मुद्दा माने किसान मन का लिए 2 रुपया में माने खाद खरीदत हे और 10 रुपया में बेचत हे। हाँ। ठग के, है ना? हाँ। गोबर खाद ला। हाँ। ओमे के मेन मुद्दा है। हाँ। और 2500 रुपया माने कि वो दिहा कहिस, ओला भी माने नहीं दिसे। हाँ। है नी? हाँ। तो ऐसे ऐसे प्रकार के, कई प्रकार के मुद्दा है। हाँ। वो सब मुद्दा ला माने कि लेकर के हमन यहाँ पहुँचे हन। तो धरना के माध्यम से काकर नाम से ज्ञापन सौंपिहा? धरना के ज्ञापन हमन सीधा कलेक्टर महोदय करा जाके सौंपबो, कलेक्ट्रेट में जाके। हाँ, हाँ। क्या आज ये बतावा कि इतने बड़े तादाद में रायगढ़ चक्रधर नगर के दुर्गा पंडाल में इतना बड़ा धरना प्रदर्शन किया जात हे, तो का खातिर बर किया जात हे, बताओ सर। यार का भूपेश बघेल सरकार जो है ना, लबरा सरकार है। किसान मन ला जबरदस्ती गोबर खाद ला 10 रुपया में लगा के थोपत हे। 2500 रुपया दिहों बोले तो ओला नहीं देत हे। किसान मन परेशान है, खाद नहीं मिलत हे। सब अंग ले परेशान है। बस खाली अपन घर भरे में मतलब फुर्सत नहीं है। किसान मन परेशान है। तो मंडल स्तर में का, महोदय ये बताओ कि आज जो धरना प्रदर्शन ल किया जात हे, वो का खातिर बर हे और कैसे बर हे, ओला बताओ सर। अभी देखो, किसान मन बर खाद के कमी पूरा सरकार ह जानबूझ के करिस हे। हाँ। वो खाद ला वो व्यापारी मन ला देत हे, किसान के डोली ला पहुंच नहीं पात हे। हाँ। जकर बर किसान के उत्पादन घट जाही। ओकर जो एक ठी रणनीति चलथे कि किसान मन के कम से कम जो धान ला हम खरीदबो, हाँ, तो ओला कम पैसा देना पड़ी। ओकरे रणनीति में आज जानबूझ के उर्वरक के कमी ओहर कर दिस हे। तो आज किसान त्रस्त हैं। ओकरे बर आज ओकर हक के बर भारतीय जनता पार्टी किसान के हक के बर आज यहाँ धरना करत हे। तो कौन कौन मुद्दा ला लेकर के आज किसान ला घेरे के रणनीति तैयार करे हे? खातू के एक ठी है, हाँ। उर्वरक के कमी है, हाँ। गोबर ला हमर करा 2 रुपया में बिसात है, उसमें माटी, ढेला, पथरा मिला देत है, हाँ, हाँ। और 10 रुपया में ले बर मजबूर करत है। हाँ। और बिजली के अवैध कटौती करत है, हाँ। जेकर बर हमन एला धरना करत है। छत्तीसगढ़ के पूरे 90 विधानसभा क्षेत्र पर आज किसानों का जंगी प्रदर्शन कर रही है। उसका कारण सर्वविदित है कि छत्तीसगढ़ में जो कांग्रेस की सरकार बैठी है भूपेश बघेल के नेतृत्व में, उस सरकार ने इन 2.5 वर्षों में किसानों को छला है, किसानों के साथ धोखा किया है और किसानों के साथ विश्वासघात किया है। खाद और बीज के पर्याप्त आपूर्ति के बाद भी केंद्र की ओर से एक बनावटी और कृत्रिम कमी दिखा करके किसानों को आज खाद बीज के लिए तरसना पड़ रहा है और ये इस सरकार की विफलता है। केवल खाद बीज का ही मामला नहीं, अनेक ऐसे मामले हैं जिसमें सरकार ने यहाँ के किसानों को धोखा दिया है और किसान त्राहि त्राहि कर रहा है। इस समय किसानों के साथ कंधे से कंधा मिलाकर भारतीय जनता पार्टी किसानों के इस प्रदर्शन में किसानों के साथ है और आगे अगर हमारी बातों को नहीं सुनेगी तो हम और प्रबल आंदोलन करेंगे।